बंदी छोड़ केवाविया बलग शेर मंझार, छूटे बंधन भेख के दिन दिन के संसार। बोध बंधना से बंध गयो एक बिचारो जीव, केवल छूटे आपणे के छुड़ावे पीव। साधु जन उस लोक रा आवे इन संसार, दादू उनको पूछिए पीतम का समाचार। आज रो आनंद मेरे सतगुरु आया है, आज रो आनंद मेरे सतगुरु, सतगुरु आया मेरा बंधन छोड़ाया है, सतगुरु आया मेरा। आज रो आनंद मेरे सतगुरु आया है, आज रो आनंद म्हारे सतगुरु। मोतियां रो चौक थयो माणकां प्रकाश भयो, मोतियां रो चौक थयो माणकां। सतगुरु बैठा चौकी जुगती लगाया है, सतगुरु। आज रो आनंद मेरे सतगुरु आया है, आज रो आनंद मेरे सतगुरु। सतगुरु आया मेरा बंधन छोड़ाया है, सतगुरु आया मेरा। आज रो आनंद मेरे सतगुरु आया है, आज रो आनंद मेरे सतगुरु। मजीरा बजाओ कोनी, आवड़ो कोई है? थाने मैं ही बजाऊं, मजीरा नहीं बजा। आत्मा उजास भयो, हिया रो अंधेरो गयो, आत्मा उजास भयो, हिया रो अंधेरो। जमसीर म्हारी लात तिनका तोड़ाया है, जमसीर म्हारी लात। आज रो आनंद मेरे सतगुरु आया है, आज रो आनंद मेरे सतगुरु। सतगुरु आया मेरा बंधन छोड़ाया है, सतगुरु आया मेरा। आज रो आनंद म्हारे सतगुरु आया है, आज रो आनंद। लाया है परवाना पान, शब्द सुणाया कान। लाया है परवाना पान, शब्द सुण। हाथ में नारेल लेने अब पद पाया है, हाथ में नारेल लेने। आज रो आनंद मेरे सतगुरु आया है, आज रो आनंद म्हारे सतगुरु। सतगुरु आया मेरा बंधन छोड़ाया है, सतगुरु आया मेरा बंधन। साध, सकल मिटावे वाद। जिन घरे आवे साध, सकल मिटावे व्याध। अरस परस होए कर्म कटाया है, अरस परस होने। अजरो आनंद मेरे सतगुरु आया है, अजरो आनंद म्हारे सतगुरु। सतगुरु आया मेरा बंधन छुड़ाया है, सतगुरु आया मेरा। अजरो आनंद म्हारे सतगुरु आया है, अजरो आनंद म्हारे सतगुरु आया है। साहेब कबीर सा ब्रह्म, ताको नहीं लागे कर्म। साहेब कबीर सा ब्रह्म, ताको नहीं। जीवां री बंदी छोड़ काल से बचाया है, जीवां री बंदी छोड़ काल से। अजरो आनंद म्हारे सतगुरु आया है, अजरो आनंद म्हारे सतगुरु। सतगुरु आया मेरा बंधन छुड़ाया है, सतगुरु आया मेरा बंधन। अजरो आनंद म्हारे सतगुरु आया है, अजरो आनंद म्हारे सतगुरु आया है। धर्म दासन के दास रखिए तुम्हारे पास, धर्म दासन के दास रखिए तुम्हारे पास। चरणां री ओट लेने पार लंघाया है, चरणां री ओट लेने पार। अजरो आनंद म्हारे सतगुरु आया है, अजरो आनंद म्हारे सतगुरु आया है। सतगुरु आया म्हारा बंधन छुड़ाया है, सतगुरु आया म्हारा। अजरो आनंद म्हारे सतगुरु आया है। सतगुरु कबीर साहेब की, दाता श्री भोलाराम जी महाराज की। अजरो आनंद मेरे सतगुरु आया है। सतगुरु आया मेरा बंधन छुड़ाया। गुरु महाराज महापुरुष अपना बंधन छुड़ावे। संसार कर्मों रहित करे। इतना आपां बंधना में बंधियोड़ा हां संसार व्यवहार रे मायने, और संसार व्यवहार जी मोटो हमजां आपां के इण संसार में हकरा लागां। हकरा तो अच्छो व्यवहार बिताओ तो हकरा लागां, और मन व्यवहार ही हकरो नी है जने हकरा नी लागां। इण व्यवहार रे मायने रहता थका भी महापुरुषों री सत्संग मिले इंसान ने, तो ए बंधन टूट जावे, कोई प्रकार रो बंधन नी रहवे। तो सतगुरु आया मेरा बंधन छुड़ाया। महापुरुष संसार में आवे, अपना बंधन काट देवे। बंधन काट किया जिन मुक्ता, सारी विपत निवारी। इतो मोह रे मायने, इतो राग द्वेष रे मायने, इतो थारा मारा में, काट क्रोध में हर प्राणी बंधियोड़ा है। पण ज्ञान रे द्वारा वे छूट सके है। मोतियां रो चौक थयो, माणकां प्रकाश भयो। देखो प्रकाश रात है, इतो अंधारो आगो ही है, हालो नी है, लाइट नी है, उठे अंधारो है। इणी प्रकार महापुरुषों ने कहा, इणी हृदय रे मायने ज्ञान रो प्रकाश हुवे तो अज्ञान अंधारो दूर हुवे जावे। तो सतगुरु बैठा चौक जुगती लगाई के, जुगती ऊं मुक्ति है, जुगती ऊं अपना सुधार है, और सुधार है बाद में उधार है, और उधार हुयां रे बाद में कोई सांसो शोक नहीं है। इण वास्ते हर काम जुगती ऊं हुवे। लोक व्यवहार में देख लो, घर परिवार रो, समाज रो, कोई भी काम वे तो जुगती ऊं काम वे। और जुगती ऊं काम करियोड़ो उणरे मायने खुशी है। इणी प्रकार गुरु महाराज आपां ने एड़ी एक जुगती बतावे, इंसान ने जीव आत्मा री मुक्ति है जावे। तो आत्मा उजास भयो। देखो, आत्मा रे मायने जिणी प्रकार सूरज रे मायने कोई अंधियारो नहीं है, वो तो सेम प्रकाश है। जिणी प्रकार ऊं आडा बादळा आ जावे, इणी प्रकार आपणे इण मायने माया रो बादळो आयोड़ो है, अज्ञान रो बादळो आयोड़ो है। ओ बादळो दूर क्यों करां? हवा बाजी, हवा रे हाथे बादळो आगो हो जावे। तो अठे गुरु महाराज री कौन सी हवा? आ ज्ञान री हवा, आ ज्ञान री आंधी आवे। तो आंधी आई ज्ञान री, ढाई भरम री भींत। माया ताटी टूट गई, लगी नाम सूं प्रीत। इण वास्ते गुरु महाराज महापुरुषों री सत्संग ऊं इंसान ने ज्ञान वे ही। लोग के महाराज ज्ञान तो है नहीं, ज्ञान रहणो चाहिए। ज्ञान इतो आपों बारे भी ज्ञान है, पण वो लोक व्यवहार रे मायने किता आदमी होशियार है, एक रा डोढा, डोढा रा तीना, तीना रा चार गुणा, पांच गुणा वे करता ही रेवे। वो ज्ञान तो हर प्राणी ने है। इंसान नूं भी देखो, आपां घर मकान बणावां, कितो जुगती ऊं बणावां, पण एड़ा एड़ा जानवर है जिका बे मतलब आपरो माळो घाले, आदमी री अकल ही काम कोनी करे, भाई थाक जावे उठ के। इण जुगती रे मायने हर प्राणी होशियार है, पण इण आत्मा रे बारे में, परमात्मा रे बारे में इमें होशियार नहीं। इमें तो कोई गुरु महाराज, कोई संत महापुरुष है, कोई हंस आत्मा, कोई जिज्ञासु हंस है, बे इण मायने होशियार है। आत्मा उजास भयो, यारो अंधेरो गयो, इण हिरदा रो अंधारो दूर वियो। जम सिर मारी लात, तिनका तोड़ाया है। आपां जिता भी एक कर्म करां, चाहे हकरा करां, चाहे बुरा करां, प्राणी मतलब हंस हंस करके कर्म करे। थोड़ी आवाज how करे यार, आगे कान पकड़े। हंस हंस के प्राणी कर्म करता है, हकरा भी करता है और बुरा भी करता है, दोनों साथ चलता है। पण अठे हंस हंस करके करां, आगे रोए नहीं छूटेगा, चाहे आप हो चाहे मैं हूं। कर्म आपका, कर्म आप ही भुगतता है, दूजा नहीं भुगते हैं। इण वास्ते प्राणी किया आपरा भोगे, दोष करता ने मत दीजो। देखो कुदरत है, इण वास्ते संत महापुरुष कह रहे भाई प्राणी कर्म हकरा कर, बुरा मत कर, बुरा रो नतीजो बुरो है। हाथा करिया कामड़ा किने दीजे दोष। काजी जी री पादड़ी कांधा लीनी खोस। पादड़ी बाजती, के सा काजी जी री पादड़ी है, नागौर हूँ आगे। और बठे कांदा मोटा मोटा वेवता, धीरे धीरे वो नांव, वो काजी जी आळो तो हटगो और बिण जगह हेगो के पादड़ी की सा, के कांदा आळी पादड़ी। आधा करिया कामड़ा किणने दीजे दोष, काजी जी री पादड़ी कांदा लीनी खोस। इण वास्ते आपरा कर्म ही आपने भुगतावे है। इण वास्ते संत महापुरुष कह रे भाई, जमा रा हाथों आपां छूट सकां। गुरु महाराज आपने जुगती बतावे, भाई इण जुगती हूँ थां काम करजो तो थाने छुटकारो वे जाए। अपणो मुकदमो कोई हवे, राम जी टाळे, कोई रे नी हवे। पण कोयां रे है जिका किण कने जाई, वे वकील कने जाई। और वे वकील साहब के ज्यूं करी, चौधरी साहब आ सेठ जी कनूं 1000 रुपया उधारा लिया। अब 1000 रुपया उधारा लिया, ब्याज 24 घंटा हालतो रहे, वो रुके कोनी। यूं करता करता 3 वर्षां रे मांयने काळ ही काळ पड़ियो। हेठ जी होच्यो रे रिप्या माथे वेगा अन हेठां रे रिप्या देणा पड़ी और ब्याज आज लायोड़ा है। हेठ जी आपरे हिसाब करता करता 5 साल हूँ गया, कियो रे चौधरी साहब, अबे तो हिसाब दे। आपरे पानो बणान ब्याज रो ब्याज, ब्याज रो ब्याज, वो कांई चक्रवर्ती ब्याज जोड़ परा और 1000 रुपया रा 50,000 कर दिया। 50,000 कन कियो, चौधरी साहब, रुपया 50,000 हेगा और अबकले जमानो यो, रुपया दे दे। चौधरी साहब कियो, हेठां यूं कांई करो, रुपया तो 1000 लायो हूँ, 1000 रुपया लायो हूँ, 5 बर विया है, हाला नी है तो 5000 रुपया ही हाला, पण हेठां 50,000 रुपया की करेगा? के नहीं, रुपया 50,000 है। चौधरी साहब मन में विचार करियो, अबे कोई हाथी जण पूछ्यो, अब वो हेठ तो कह दियो, मैं तो नी दूं, नी। चौधरी साहब कियो मैं तो नी दूं रुपया। उण समय में वो नटगो जण सेठ जी जान केस कर दियो। अब केस करी जण वो पानो आयो चौधरी साहब रे उठे। चौधरी साहब रे मन में विचार करियो, अबे ए रुपया 50,000 क्यों दीजे? और अपन बात केस करियो तो कोई हमजणा कियो, यूं कर, तू हम अपन केस कर, क्रॉस केस कर। वो ही आपरे क्रॉस केस कर दियो। बैनी बुलाया, बैनी बुलाया। अब चौधरी साहब मन में विचार करियो, जान पूछ्यो कि यूं करो, वकील करो। जान वकील साहब ने कियो, वकील साहब, मारो केस निवेड़ दो। के थाने केस तो निवेड़ देऊं, पण रुपया 5000 ले आऊं मैं। कियो सो थाने 5000 रुपया दे देऊं। पण कियो कि मैं केऊं ज्यूं थाने करणो पड़ेला। कियो थां केवो ज्यूं करां। थाने सामी जज खड़ो करे और वो थाने पूछेला के सेठ ने ओळखो जाणो, थां कह दीजो फुर्र। अच्छा, एक पछे के एण कनूं रुपया लिया, कह दीजो फुर्र। थाने पाछो पूछेला जज के कांई माथो खराब वियोड़ो, कह दीजो फुर्र। थाने तीन काम रे में थानो केस बराबर हो जाई। वाह, अठीने सेठ जी खड़ा करिया, अठीने में चौधरी साहब ने करिया, सामी जज बैठा और अठीने एनो वकील, अठीने एनो वकील। पूछ्यो के चौधरी साहब, ए सेठ जी कनूं रुपया लिया? बस कियो फुर्र। कियो एने ओळखो हेठां ने? कियो फुर्र। कियो कांई के माथा रा तार चुकोड़ा? के फुर्र। बस जज कियो रे वकील हेठां, ओ लाई इने दिमाग खराब वियोड़ो है, ओ कणा थां कनूं रुपया लिया, इतना रुपया। इण बाद वो केस फाड़ दियो, कर दियो, फाइनल करियो। बे आपरे चौधरी साहब खावा माथे वो टवालियो नेक पर आपरे बहीर विया। उण समय बारे निकलिया, वकील साहब कियो, चौधरी साहब रुको, रुको। कियो सा क्यों? के अब रुपया 5000 दे दो मारा। के फुर्र। के क्यों? अरे रुपया 50,000 छूट गया मांयने, तो बस 5000 रुपया फुर्र में कोन जाए कांई? रुपया 50,000 थां छुड़ाई दिया फुर्र मांयने, तो जो थारा 5000 रुपया पर छूट ही बचे। यूं एड़ा कोई वकील महापुरुष मिले तो ओ फुर्र हाथे ए कर्मां ने उड़ाई दे, खातो पूरो कराई देवे। यूं महापुरुष के कि जमा रो खातो पूरो कर देवे महापुरुष। एड़ा कोई वकील मिले, एड़ा कोई संत गुरु महात्मा मिले, तब इण जीव आत्मा ने सुध और चेतन रो ज्ञान वापिस हुवे है। तो जम सिर मारी लात तिनका तोड़ाया है, आज रो आनंद मेरे सतगुरु आया, सतगुरु आया मेरा बंधन छुड़ाया है। लाया है परवाणा पान, शब्द सुणाया कान। देखो, अब जिता भी महापुरुषां रा बोल है, बड़ा बड़ा संत महापुरुष आया, बे जिका आपरे अणभे वाणी रे मांयने ए वचन अमर है, और बे अणभे वाणी रा वचन महापुरुषां रा कदी गलत नी हवे, सदाई सही हवे। बे महापुरुषां रा वचन आपां मान के और आपां कर्मों रहित वे सकां, आपणे सत्य मार्ग बतावे, भाई इण दिशा में आप चालो जिसमें आपरो उद्धार वे ही। हाथ में नारियल लेने अभय पद पाया है। नाम रूपी नारियल कीनो, उणसूं अभय पद री प्राप्ति हो जावे। जिन घर आवे साध सकल मिटावे व्याध। सारी दुविधा दूर वे जावे। एड़ा कोई भजनिक महापुरुष गुरु महाराज अपणे घरे आवे तो देखो, शुद्ध भया आंगणा, पवित्र भई भावना, हरिजन बैठा बठे हरि गुण गावना। भूत पलीत रो कईं शंको, महापुरुषों ने कहा, जमराय भी आगा दूर खड़ा है जावे, कि अठे अपणा दायरो नी लागे। गुरु को देख दूर कर भाग जाई जमराई। इण वास्ते महापुरुषों ने कहा, रे भाई, सबसूं बड़ा संत है जिका परमात्मा राम जी ऊं पाछा मिला सके, भेंटा करा सके। अरस परस होईने कर्म कटाया है। देखो, गुरु महाराज महापुरुषों री सत्संग सुण के आदमी अरस परस हो जावे, परमात्मा हूँ एक मेक वे जावे। साहिब कबीर साहब ब्रह्म ताको नहीं लागे कर्म, जीवां री बंदी छोड़ काल से बचाया है। देखो, सब संतां रे मायने सतगुरु कबीर साहब मतलब बड़ा संत विया, बडेरा विया। आ संत पदवी, आ सतगुरु पदवी, आ कबीर साहब हूँ लागी। पहला आगे ऋषि, महऋषि वेवता, बाद में इण धरती माथे ज्यादा अधर्म फैलण ढूको और ये मुसलमान लोग, बादशाह लोग ज्यादा फैलावण ढूका, उण समय रे मायने कबीर साहब के प्रगट हुए और वापिस आज जी की अपणी सत्य री धारणा चलाई। धर्मी दासन के दास रखिए तुम्हारे पास, और चरणां री ओट लेने पार लंघाया है। आज रो आनंद मेरे सतगुरु आया, सतगुरु आया मेरा बंधन छुड़ाया है। महाराज की, दाता श्री भोलाराम जी महाराज की जय। कबीर साहेब की जय। पूज्य गुरुदेव जी महाराज की जय। बंदगी साहेब। साबुन सिरजनहार सुरत शिला पर धोविए। निकसे पोत अपार। गुरु कुम्हार शिश कुंभे घड़ घड़ काढ़े खोट। अंदर हाथ पसार के बाहर मारे चोट। जननी में बालक तेरा, गुरु जननी में बालक तेरा, कि बनाई बगसो अवगुण मेरा, कि बनाई बगसो अवगुण मेरा। मलक मालिन जो अधिक सतावे, बालक मालिन जो अधिक सतावे। हंस हंसी माता कंठ लगावे, हंस हंसी माता कंठ लगावे। गुरु जननी मैं बालक तेरा, गुरु जननी मैं बालक तेरा, इब नहीं बगसो अवगुण मेरा, इब नहीं बगसो अवगुण मेरा। कोटिक अवगुण बालक करिए, कोटिक अवगुण बालक करिए। मात पिता चित एक न धरिए, मात पिता चित एक न धरिए। गुरु जननी मैं बालक तेरा, गुरु जननी मैं बालक तेरा, किव नहीं बगसो अवगुण मेरा, किव नहीं बगसो अवगुण मेरा। केस पकड़ करे करनक घाता, केस पकड़ के करनक घाता। तो भी हेत उतारनी माता, तो भी हेत उतारनी माता। गुरु जननी मैं बालक तेरा, गुरु जननी मैं बालक तेरा, किव नहीं बगसो अवगुण मेरा, किव नहीं बगसो अवगुण मेरा। बालक को विष देवे मातारी, बालक को विष देवे मातारी। रक्षा वो कौन करे अब हमारी, रक्षा कौन करे हमारी। गुरु जननी मैं बालक तेरा, गुरु जननी मैं बालक तेरा, किव नहीं बगसो अवगुण मेरा, किव नहीं बगसो अवगुण मेरा। केवे कबीर सा जननी री बातां, केवे कबीर सा जननी री बातां। बालक पुलकत पुलकत माता, बालक पुलकत पुलकत माता। गुरु जननी मैं बालक तेरा, गुरु जननी मैं बालक तेरा, किव नहीं बगसो अवगुण मेरा, किव नहीं बगसो अवगुण। सतगुरुदेव की। जैसे माता बालक के लिए, ऐसे ही गुरु महाराज अपने लिए हैं। या जैसे परमात्मा जो अपना औगुणा के सामे देखे तो कदेई अपनो भलो वे ज कोनी। कि तो परमात्मा रो अन्न और जल और पृथ्वी और हवा, सब शक्ति परमात्मा री लेवां और फिर आपां केवां मैं करां, कांई करां आपां। इसलिए अनेक जन्मों री बिगड़ियोड़ी अभी सुधर जावे, शरणागत वे जावे। ज्यूं बच्चो मां रे शरणागत है, ज्यूं म्हारा औगुण माफ वे जावे, जन्मा जन्मा रा कर्म माफ वे जावे। जिसी तरह से कोई लड़का था जो मोट्यार हुआ जणा आपरा माँ बापां ने नहीं माने, भायां रो भी कायदो नहीं राखे, उनके घरूं जरूरत नहीं, और कोई कमाई हूँ लेन देन तोटो वे, फायदो वे, एड़ो स्वभाव खराब वे गयो। जणा वे माता पिता तो ज्यादा कांई केवे, लेकिन भाई कियो के घर बार काढ़ दो अठूं, अपणे अठे रेवे जेड़ो ही नहीं है, को तो अन्न खाए ने बिगाड़ करे, रोटी खावे जेड़ो ही अठे नहीं है। ज्यादा कियो जणा उन्हों ही पछे खुद ने ही गुस्सो आयो, जणा के थे क्यों काढ़ दे, मैं तो आते ही जातो रहूं, जणा वो निकल गयो वठूं। पछे गयो जणा लखण तो उन्ना मोळा हा जणा ही एड़ा घर घराणा सूं, बठे कई लोग नौकर रहता हा, कई लोग बठे आपरी रोटी कपड़ा मिलता, कई लोग बठे इण प्रकार से उण घर रो वो टाबर हो, लेकिन उनी बुद्धि खराब हुई। जणा वो आपरे माँ बाप रो कहणो नी करियो और भायां ने भी वे इस तरह से समझाणा री बात नहीं मानी, निकल गयो वहां से। तो उसकी लुगाई भी बहुत तकलीफ पाई और वो कठे भूखो भी रियो, कठे कोई केड़ो ही मकान मिलियो जका में रियो और कठे फेर बाद रे मायने जाय लोगां रे हाली मजूरी करने लाग्यो। इस तरह से काफी दिन, महीना, बरस निकल गया। जणा कोई वाने समझणो आदमी मिलियो, जणा कियो रे थूं उण बाप रो बेटो, और देख थारो घर छोड़ियो जणा इतनी तकलीफ पड़ी थाने, और थे की कार रा रिया नी, की लखणा रा रिया नी, पेट रे रोटी रे वास्ते अबे तू अठे रह रियो है, तो आ थारी जूण पूरी वेई, कीं मतलब नहीं थारो। लेकिन मैं थने कहूँ कि अबे ही जान वेने पगां पड़ जा और वेने कह दो कि म्हारा गुनाह माफ करजो और अबे मैं आगे रे वास्ते नहीं करूँ, सुधर जाऊँ, सीधो वे जाऊँ, आप कहो ज्यूं करूँ। तो थारे घरे पाछो ठाए वे जाई और थारे है जो इस तरह से वा माँ बापां रो जो बंट है और चार भायां रो ज्यूं थारो भी वे जाई, थारो घर, थारा टाबर, लुगाई सब सुखी वे जाई। तो वो आदमी पाछो आयो और आपरे माँ बापां रे सामने रोयो और कियो, म्हारा गुनाह माफ करो, मैं केड़ो ही कपूत हूँ तो आपरो हूँ, जो बिगड़ियो तो भी आपरो बिगड़ियो, अबे आप बिना कठे जाऊँ मैं, और कोई मने जगह नहीं है, अब मैं सुधर जाऊँ, अब आप कहो ज्यूं करूँ। जणा माँ बाप समझणा आदमी हा, मन में विचार करियो रे इनमें फोड़ा पड़िया जित्ता पड़िया, अबे वो सुधर जाए तो अपारो ही ठीक वे जाए नी, इनो ही ठीक वे जाए। इण वास्ते ढोली ने बुलायो और फिर बाद रे मायने ढोल बजायो। गांव में ढोल बाजे जणा के तो ब्याव हुवे जणा बाजे, के कोई बूढ़ा बडेरा जाता रहे जणा गंगा जी जावे जणा बाजे। तो इस प्रकार से कई बात हुई भाई के वे सब भाई सैण आया और उन्ना ही वे भाई ने भी जान, वे भी दौड़ने आया, कठे काम करता जठे आपरा आया ने। माँ बाप ने वो पूछे कि ढोल केणो बाजे है? कि वो आय गयो नी घरे, इण वास्ते ढोल बजायो। तो जणा वे लारला बेटा बोलिया कि वो तो एड़ो है, भले एड़ो वे जाए कि नहीं, हमें एड़ो कोनी वे। मिनख मान आया जका ने गुळ बांटियो ने ढोल बजायो, पछे वो सुधर गयो। तो इसी तरह से भी आपरा माँ बाप इस प्रकार से आपरी संतान ने चावे, और केड़ा ही बिगड़ियोड़ा है तो ही वाणा है, वे कठे जावे। तो इस प्रकार से महापुरुषों ने भी कहा कि गुरु भी ऐसे जननी माँ बाप की तरह होते हैं। केड़ा ही बिगड़ियोड़ा ने भी सुधारे, लेकिन कोई कोई एड़ा व्या करे कि वे बांरा उल्टा ही विचार वे, इण वास्ते वे सुधरे ही कोनी, जणा पछे बांरो कांई करे, है ना। इसलिए जो सुधर जाता है तो वांरो जन्म सुधर जावे। जितना भी महापुरुष व्या है जका वे पुकार करी है, तुम दाता मैं सदा भिखारी, देवो दीदार साहिब जाऊं बलिहारी। आप तो दाता हो, मैं आपरो मंगतो हूँ। महाराज सुखराम जी महाराज कहवे कि तुम साहेब मैं मंगता तेरा। इस तरह सब संतों की वाणी में बहुत बीनती रो शब्द, प्रार्थना रो शब्द आयो है और बांरो आपो मिटियो और इस प्रकार से शरणागत व्या वे जब बांरो उद्धार वे गयो। कहे कबीर जननी की बातां, बालक फूलिकत फूलिकत भई माता। माता खुशी हुई और बालक खुशी हुयो, सब तरह से सुखी हुई गयो। हाँ। लाख कोस जो गुरु पुने, दिन में 100-100 वार। मानुष से देवत किया, करत न लागी वार। म्हारी कर दी कल्पना सब दूर, जाऊं मैं बलिहार। म्हारी करियो कल्पना सब दूर, जाऊं मैं बलिहारी। बलिहारी गुरु आपने हो, बलिहारी गुरु आपने हो, कोई घड़ी घड़ी, कोई घड़ी घड़ी 100-100 बार, जाऊं मैं बलिहार। थाने घड़ी घड़ी 100-100 बार, जाऊं मैं बलिहार। प्यालो जी पायो प्रेम रो रे, प्यालो तो पायो प्रेम रो। मांयने घोळ सजीवण मूळ, जाऊं मैं बलिहार। मांयने घोळ सजीवण मूळ, जाऊं मैं बलिहार। चढ़ी कुमारी हरि नाम री रे, चढ़ी कुमारी हरि नाम री, मैं हो गई चकनाचूर, जाऊं मैं बलिहार। मैं तो हो गई चकनाचूर, जाऊं मैं बलिहार। म्हारी कर दी कल्पना दूर, जाऊं मैं बलिहारी म्हारी। बलिहारी गुरु आपने हो, थाने दिन में 100-100 वार, जाऊं मैं बलिहार। थाने घड़ी घड़ी 100-100 वार, जाऊं मैं बलिहारी। कुमतां घटी सुमतां बढ़ी, कुमतां घटी सुमतां बढ़ी। तो उर अंदर भरपूर जाऊं मैं बढ़िया, मैं उर अंदर भरपूर जाऊं मैं बलिहारी। राग द्वेष जग से मिटा रे, राग द्वेष जग से मिटा, मारो मन वो भयो रे हजूर, जाऊं मैं बलिहारी। ओ तो मन वो भयो रे हजूर, जाऊं मैं बलिहारी। मारी करियो कल्पना सब दूर, जाऊं मैं बलिहारी। मारी कर दी कल्पना दूर, जाऊं मैं बलिहारी। बलिहारी गुरु आपने ओ, तने घड़ी घड़ी सौ सौ वार, जाऊं मैं बलिहारी। तने घड़ी घड़ी सौ सौ वार, जाऊं मैं बलिहारी। विमल प्रकाशो आकाश में, विमल प्रकाशो आकाश में, कोई सकी लखी बिना सूर, जाऊं मैं बलिहारी। कोई बिना रे शशि बिना सूर, जाऊं मैं बलिहारी। मगन भया मन गगन में रे, मगन भया मन गगन में रे, कोई बाजे अनहद धूर, जाऊं मैं बलिहारी। कोई बाजे अनहद धूर, जाऊं मैं बलिहारी। मारी करियो कल्पना दूर, जाऊं मैं बलिहारी। मारी कर दी कल्पना सब दूर, जाऊं मैं बलिहारी। बलिहारी गुरु आपने हो, तने दिन में सौ सौ वार, जाऊं मैं बलिहारी। तने घड़ी घड़ी सौ सौ वार, जाऊं मैं बलिहारी। शब्द सुण्या गुरुदेव रा, शब्द सुण्या गुरुदेव का, कोई जम मुकरल गई धूड़, जाऊं मैं बलिहारी। कोई जम मुकरल गई धूड़, जाऊं मैं बलिहारी। आई मिल्या धर्मीदास ने रे, आई मिले धर्मीदास को, मारा सतगुरु हाल हजूर, जाऊं मैं बलिहारी। मारा दीन गुरु हाल हजूर, जाऊं मैं बलिहारी। मारी करियो कल्पना दूर, जाऊं मैं बलिहारी। मारी कर दी कल्पना सब दूर, जाऊं मैं बलिहारी। सतगुरुदेव की। के मारी करी कल्पना दूर, जाऊं मैं बलिहारी। प्यालो पायो प्रेम रो, मांही मूल सजीवण गौड़। राग द्वेष जग से मिटिया। चढ़ी कुमारी हरि नाम री, मैं हो गई चकनाचूर। मारा सतगुरु ने बलिहारी, कर दी कल्पना सब दूर। कुमता घटी सुमता बढ़ी, मैं उर अंदर भरपूर। राग द्वेष सब जग से मिटा, वो मन वो भयो मजूर। जाऊं मैं बलिहारी। मारा सतगुरु ने घड़ी घड़ी सौ सौ बार बलिहारी, म्हारी कर दी कल्पना सब दूर। विमल प्रकाशे आकाश में, बिना शशि बिना सूर। मगन भयो मन गगन में, बाजे अनहद तूर। जाऊं मैं बलिहारी, म्हारी कर दी कल्पना सब दूर। शब्द सुणिया गुरुदेव का, जम मुख रळ गई धूर। आय मिले धर्मीदास को म्हारा सतगुरु हाल हजूर। म्हारी कर दी कल्पना सब दूर, जाऊं मैं बलिहारी। मीरा विष का प्याला पीगी रे, राम नाम री बैठ जाज में पार उतरगी रे। एक मीरा विष का प्याला पीगी रे, राम नाम री बैठ जाज में पार उतरगी रे। पार उतरगी रे, मीरा बाई पार उतरगी रे। पार उतरगी रे, मीरा बाई पार उतरगी रे। मीरा विष का प्याला पीगी रे, राम नाम की बैठ जाज में पार उतरगी रे। जहर पियाला रण रे भेजिया, देवो मीरा ने जा। जहर पियाला रण रे भेजिया, देवो मीरा ने जाय। कर चरणामत पी गई रे, साय करे रघुनाथ मीरा। कर चरणामत पी गई रे, साय करे रघुनाथ मीरा। विष का प्याला पीगी रे, राम नाम री बैठ जाज में पार उतरगी रे। पार उतरगी रे, मीरा बाई पार उतरगी रे। पार उतरगी ओ मीरा बाई पार उतरगी रे। मीरा विष का प्याला पीगी रे, राम नाम री बैठ जाज में पार उतरगी रे। मीरा। सर्प पिटारा रण रे भेजिया, देवो मीरा ने जाय। सर्प पिटारा रण रे भेजिया, देवो मीरा ने जाय। कर कुंडालो पेर लियो रे, साय करे रघुनाथ मीरा। विष का प्याला पीगी रे, राम नाम री बैठ जाज में पार उतरगी रे। पार उतरगी रे, मीरा बाई पार उतरगी रे। पार उतरगी ओ मीरा बाई पार उतरगी रे। मीरा विष का प्याला पीगी रे, राम नाम री बैठ जाज में पार उतरगी रे। राणो मीरा पर कोपियो रे, ले नागी तलवार। राणो मीरा पर कोपियो वो ले नागी तलवार। एक मीरा रे कारणे वा हो गए मीरा चार। मीरा। रस का प्याला पीगी रे, राम नाम री बैठ जाज में पार उतरगी रे, मीरा विष का प्याला। पार उतरगी रे, मीराबाई पार उतरगी रे, पार उतरगी ओ मीराबाई पार उतरगी रे। मीरा विष का प्याला पीगी जी, राम नाम री बैठ पार उतरगी रे। मीरा विष का प्याला। बाई रे मीरा री बीनती थे सुणजो किशन मुरार। बाई रे मीरा री बीनती थे सुणजो किशन मुरार। कृपा कर मोय दर्शन दीजो राधा रा भरतार। मीरा विष का प्याला पीगी रे, राम नाम री बैठ जाज में पार उतरगी रे। मीरा विष का प्याला पीगी जी, राम नाम री। पार उतरगी रे, मीराबाई पार उतरगी रे, पार उतरगी ओ मीराबाई पार उतरगी रे। मीरा विष का प्याला पीगी जी, राम नाम री बैठ जाज में पार उतरगी रे। मीरा विष का प्याला पीगी जी, राम नाम री बैठ जाज में पार उतरगी रे। सतगुरुदेव की। विष रा प्याला पी गई। रामायण जी में लिखा है, संतों ने भी ये बात बताई है, गीता में भी ये बात बताई है। संसार रा जो सुख है आप लोग देखो, मीरा ने संसार का सुख नहीं लिया था, इसलिए मीरा ब्रह्मचारी थी और वो जहर पी गई तो कुछ असर नहीं हुआ उसको। कर्मी जीव होता तो मरना पड़ता उसको। लक्ष्मण जी जिस टाइम में रावण के बेटे को मारा, इंद्रजीत को, तो इंद्रजीत तो इतना शक्तिशाली था कि देवताओं रा राजा ने भी वो जीत लिया था। तो उसका, रावण के बेटे मेघनाथ का समाचार मिला उस पत्नी को, तो वो पतिव्रता थी। उन्होंने कहा कि 12 वर्ष कोई ब्रह्मचर्य पालन करे, वो मेरे पति को मार सकता है, नहीं तो कोई मार भी नहीं सकता है। उन्होंने कहा कि लक्ष्मण ती जो जदी है और 12 वर्ष कहीं, माने 14 वर्ष हुए, है ना? तब उनको पता लगा कि हाँ, ऐसा जो, तो लक्ष्मण जी जनक महाराज के बेटी का पति था, उर्मिला जी। सीता जी तो जनक की पुत्री नहीं थी, वो जनक के वहाँ पालन हुआ था उसका। और उर्मिला जी की वह, उर्मिला जी छोटी जो बहन मानी जाती थी सीता जी की, जनक की पुत्री के साथ उनका ब्याह हुआ था। मांडवी और कीर्ति दो जनक के भाई के वे बेटियां थी, उनका भरत और शत्रुघ्न के साथ ब्याह हुआ था। उर्मिला जी भी ऐसी थी कि उनको जब 14 वर्षों से वापस जो लक्ष्मण जी महाराज मिला, तो उन्होंने आ बात नहीं कही। कोई लुगायां आपरा धणी ने कहवे नी कि कित्ता वर्ष विया है, अर थे कठे गया हा, अब आया हो पाछा। तो इणी तरह से जब लक्ष्मण जी 14 वर्षों भगवान राम सीता लक्ष्मण पाछा अयोध्या में आया और वे राजगद्दी पर विराजिया। जब लक्ष्मण जी आपरी पत्नी सूं बात करे तो पत्नी ने पहली आ बात बताई कि थे माता सुमित्रा रा बेटा, थे दशरथ जी रा बेटा, थे राम रा भाई और थे और थारा भाई रघुवीर राम और रावण सीता ने ले गयो, थे कठे गया? है ना? कितना ऊंच विचार था उनका। ऐसी बात थी। फिर बाद में बेने आपस में बातां चीतां होती है, तो यूं नहीं बताया कि आपने, मैं आपरे साथे ब्याव करियो हूँ, इस प्रकार री बात। फिर भी वे ज्ञान री बातां करी और फिर बाद में दूसरे तीसरे दिन भगवान राम ने कहा कि भाई, सबसूं छोटो वे जको लाडको वे, इण वास्ते मांडवी जी भरत जी महाराज की पत्नी, और इन्होंने कहा कुछ मांगो। उर्मिला जी ने, लक्ष्मण जी री पत्नी ने कहा, आप ज्यूं आपरी इच्छा वे ज्यूं आपरे वास्ते देऊं। सीता जी और राम जी इस तरह से इन्होंरी मनवार करी, तो बस आई म्हारे तो आप आय गया और आपरी कृपा चाहिए, आपरी छत्र छाया चाहिए, म्हारे कईं नहीं चाहिए। तो छोटी पुत्री जो है, छोटी बींदणी है, उन्होंने शत्रुघ्न जी री पत्नी ने ज्यादा कियो कि आपको तो आप सबूं छोटा हो और लेणो ही पड़ी। तो उन्होंने कहा कि जब मैं लेऊंला तो आप मांगूला तो देवोला कोनी, देवो तो म्हारा भाग री बात है। नहीं, आप कहो तो अयोध्या रो राज दे देवां, थे छोटा हो और मैं मोटा हां तो मैं राज दे देवां आपने, और कोई आपरे जो मांग वे वो भी आपरी पूर्ति कर देवां। जब वा प्रणाम करके, हाथ जोड़ करके, आंखों में आंसू आ गया और कहा कि 14 वर्षों में जो आपरे वे वस्त्र वनखल फेरने रे वास्ते हा ना, वे सीता जी रा मने दिराय दो, मैं भजन करूं, तपस्या करूं, ब्रह्मचर्य पालन करूं। भगवान राम भी विचार करो थोड़ी दूर में, अब इने कईं देवां। एड़ा बड़ा विचार था बे, ऐसा त्यागी और वैरागी और संयमी, एड़ा जीवन हा उणांरा। इण वास्ते रामायण जैसा ग्रंथ बना। और आज मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम और दशरथ जी के पुत्रों की कौशल्या जी, कैकई, सुमित्रा जी, गुरु वशिष्ठ महाराज उस वंश में, वो रघुवंश ऐसा था। तो मिनखों में आज की टेम रे मायने देखो, लोगां रा कईं पशुओं से भी गिया बेता लोग है रे भाई। पशु समय रुत के अनुसार वो कभी काछ नहीं खोलता है, और कम से कम कुत्ता है, कुत्ता भी 12 महीनों तक ध्यान ही नहीं रहता, वह समय आती है उस टाइम में वो इस प्रकार से मिनखों री स्थिति। और कोई भी महापुरुष जकाड़ा अपना आचार्य विया, महात्मा विया, किनो ही जीवन देख लो आप, बूढ़ाराम जी महाराज वहाँ गुजरों की ढाणी में भोपालगढ़ में जन्म लियो और वे छोटी उम्र में ही वाने भूरिया बाबा भाकर में मिलिया महात्मा, और वे रात रा तो भाकर में रेवे, दिन रा आपरो काम करे, परिवार रे साथे रेवे। फिर बाद में आप छोटी उम्र में, छोटा बच्चा था उन टाइम में, वांरो वे माता पिता ब्याव कर दियो। 25 बर रा विया, जणा आपरी पत्नी ने भोपालगढ़ ने बड़लू कहता था, बठे आपरो कोई काका जी, काकी, भाई भोजाई हाथे आया और वेने वो पुरानी टेम में हर जाति रा कपड़ा वेता था, कुम्हार कुम्हार जाति रा, देखता ही मिनख ने पहचान लेता लुगाई ने, माली माली रा, जाट जाट रा, गुजर गुजर रा, राजपूत राजपूतां रो, ए बामण है सा बामणां रो पेराणो ही फट ठा पड़ जाती जणे। भाषा हूँ भी ठा पड़ जाती, बोली हूँ भी। तो वे उन गुजरी ने 25 बर री जवान लड़की और उनको वहाँ मुठियो फेरावण वास्ते लाया। जणा पाछी जावती टेम रे मायने वहाँ देवगढ़ खारिया की ढाणी में गुजरों का घर था। तो कियो के अबे पाछा जावां आपां जी तो भाकर भाकर जावां जी तो अंधारो पड़ जाए, आज अठे ही रह जाओ। जणा उन ढाणी में ही कोई आपका संबंधी हा, मामा रा, कोई मासी रा, बुआ रा, शायद कोई संबंधी हा, जकां रे बठे वे रुक गया। बापजी महाराज ने ठा पड़ी कि परिवार वाला बातां करे, मुकलावो करणो, मुकलावो करणो है। और वे आज इन्हें बाई ने मुठियो फेरावण लेगा है, पाछा लाया है, तो शाम री टाइम में बे तो बैठा ही कर रहा हा। और बापजी महाराज, भोलाराम जी बापजी बठे गया, तो वे आदमी उन बाई रे हाथे हा, जका ने कियो, थारी बाई ने हेलो मारो तो अठी। वे सोच्यो रे भाई, भोलाराम जी तो माला फेरण वाला है ने, तो संत है ने, अबे एरो कहणो नी करां तो। लोगां ने सबां ने ठा तो ही। जणा मायने लुगायां बैठी जण कियो थारी बाई ने बारे बुलावे, भोलाराम जी आया। बाई ने संकोच आयो। जणा हाथे वे काकी भोजाई हा जका कियो के ले भाई बुलावे जणा हाल बात कर। जणा ए बारे आया, बारे आया, दोनों लुगायां रे घूंघटा काढ़ियोड़ा, अने लाज आवे, वे शर्म आवे, डर भी लागे। के वे भोलाराम जी बापजी बोलिया कि डरने रो काम कोनी, थे तो थारा अठे ही रहो, थारे बाई ने मारा अठीने भेजो। तो वे थोड़ा आगा छेती जा परान कियो कि मारी माँ मारे कने रेवे, और आपने मारी माँ रेवे जिमें रहणो वे जणा तो आप मारे कने रहजो, और नी जणा थारा माँ बाप भेजे जठे कोई गुजर रो घर कर जावा। तो वे भाई सत्संगी नहीं हा, एड़ो कोई विचार समझ में बेने कोई पढ़िया लिखिया भी नहीं था, और कुछ प्रबल जन्म रा भाग और संस्कार भी नहीं हा, इण वास्ते कुछ भी नहीं कह सकिया। और बापजी महाराज पछे ओढ़नो हाथ रे मायने, उणों रे माथे ओढ़नो ओढ़ाए ने, माथे हाथ फेरन कियो कि थे मारे बहन जेड़ा हो, छोटी उम्र थी, उण टाइम बच्चा था आप भी और मैं भी था, थारे साथ मारो ब्याव हुयो, एक संसार व्यवहार रो एक रमतियो हुयो। बाकी बस अब आपरो काम करजो, मैं मारी माला फेरां। तो बापजी बस जिण दिन छोटा हा, उण दिन वैसा भाकर रे मायने रात्रि टेम, पूरी टेम रे मायने रहता। और इस प्रकार से वारो जीवन जिण दिन वे मां रा जाया जेड़ा रिया, बड़ा जती पुरुष रिया। इस वास्ते भोलाराम जी बापजी रो कबीर पंथ रे मायने नाम है। आज भोलाराम जी री दुआई फिरे मुल्कों रे मायने। कोई दुखी वे तो बापजी री विभूति लगाओ, कि कोई तकलीफ वे बापजी ने याद करो। तो इस प्रकार से वे ऐसा ब्रह्मचर्य के कारण से, संयम के कारण से हनुमान जी महाराज ऐसा विया, पितामह भीष्म ऐसा विया, सुखदेव जी महाराज ऐसा विया, जो भी संत महात्मा, चाहे ईसाई हुआ, चाहे मोहम्मद साहब हुआ, लेकिन वे सब, और भगवान महावीर री तो पछे देखो आप, बहनी जैन रे संतों री रहनी अपने संतों रे ज्यूं रे ज्यूं। ब्रह्मचर्य पालन करना, नेम राखना, संयम राखना। और महावीर तो इसलिए ही महावीर हुए वो, है ना। महात्मा बुद्ध, बुद्ध के जीवन में यही बात है। सब संतों री, कोई संप्रदाय के संत है, उणों री रहनी और करनी और संयम, वो सब एक ही है। उसने महावीर ने दया कह दी तो वहाँ महात्मा बुद्ध ने करुणा कह दी, करुणा दया। बस कहना में थोड़ा सा फर्क, बाकी चीज एक ही है, है ना। और शील व्रत के बारे में बहुत बड़ी महिमा लिखी है। इण वास्ते मीरा रे वास्ते जहर रा प्याला भेजिया, मीरा रे वास्ते सांप भेजियो, और मीरा रे वास्ते तलवार लेने राणो जी मारण ने आयो, लेकिन किसड़ी मीरा ने मारी। तो भाई सज्जनों, इसी प्रकार से संसार में ये संतों री बातां अमृत है, और इण बातां ने कोई बहन भाई सुणे, भजन करे, संयम राखे, तो वांरो जीवन अमृत वे जावे, राम जी वे जावे वे संसार रे मायने। महापुरुषों री रहनी और करनी। हाँ सा, एक भजन और।